हे आयोलाल सभई चओ झूलेलाल। प्यारा भाउरो भेनरो, जीअं त चालीहो साहिब शुरू थी चुको आहे। 5 नंबर में ॾाढी सॼे उल्हासनगर में ॾाढी धूम मची पई आहे झूलेलाल जी। जिते किथे पूज बहिराणा साहिब सजाया था वञनि, लाल जी पावन ज्योतियूं जॻायूं थी वञनि। हिन दास खे बुकिंग ॾाढे सुठे नमूने शुरू थी चुकी आहे। जेका चालीहे साहिब में गणपतियुनि जा कुझु ॾींहं बुकिंग थी चुकी आहे, माता जा नवरात्रा मथां अचनि था, उन में बि कुझु बुकिंग आहे। गॾोगॾु मथां शादियुनि जी सीज़न आहे, उन में बि बुकिंग आहे। जंहिं बि भाउ भेण खे माता जी जोत पूज बहिराणो साहिबु घर में तोरे ॿाहिरि किथे बि कराइणो हुजे, नंढे पैमाने ते या वॾे पैमाने ते, हिन दास खे ज़रूरु सेवा जो मौक़ो ॾींदा। हिन दास जा कॉन्टेक्ट नंबर 9028326408, गॾोगॾु 7498990630। मुंहिंजा व्हाट्सएप नंबर बि इहे ई आहिनि। तव्हां सभिनि जे चरणनि जो दास, ही सेवक तव्हांजी सपोर्ट ऐं सहयोग सां अॻियां वधियो आहे। जय झूलेलाल, जय माता दी। मातृ पितृ देवो भव। सिंधी सदा वदन वसन। जय झूलेलाल।